यार 6 साल भी यूट्यूब छक मेहनत खतो खना कन डेली व्लॉग अपलोड खना कन लेकिन तभी व्यूज न मिना का मसला छे अलगे खतो इखर मेहनत बावजूद भी 6 साल मजे अरसा भाऊ हिखर मेहनत खतो खना का तभी व्यूज ढाम ढोल मत की खती छेका नेट आखिर वजह छे यार। इखर शौक है मैं यूट्यूब वाला छक मजे शौक है माशा फेमस भी यूट्यूब छक व्यूज सुठा भी त को मैं दिले लस्त वधी पर बाबा मैं ख्वाब मां समझगा मैं अधूरा रही रही इखर मेहनत बावजूद भी व्यूज डाउन मत की खती गए। हकीकत है जो है ना कॾहिं कॾहिं वीडियो ठा का दिल न घुसगे छेका व्यूज खाई त तॾहिं माना जेको सो मज़ा खाई न शौक़ जागी त माना आदा डेली वीडियो ठान बहरहाल नी वीडियो ठाओ ठाओ मतलब व्यूज जो डामा डोल मात की कहते हैं करे दिल न कर सके। ऐं बाकी सियाले में इलाका गंदे माशाल्लाह गंदी मत दोसर शे बस जनवरी महीना शे बाबा ये उकला रवा रोन खवा रत सागे मुल्क मैदान बीरी वर खबर न उन्हारा जेको सो मैं कुछ दिन भी गए सही है बाबू। दोसर शे बाइक कर फालो खाई हिकर फालो खाई चिवर जोरा मज़े कुहिड़ा मज़े बक दे मज़े कुहिड़ जी खुशी जी के। बहरहाल मां तो सियाले वटर खनू गिरू न जेको सो गुड़ त गर्मी खां त गर्मी ने तबाह भी रोगू न। बाकी यार अलाकत जेको सो यूट्यूब जक व्यूज नी मसला में हल भी डेली शॉर्ट वीडियो सही चार चार गो अदा व्लॉग हां मज़े मेहनत कनो को व्लॉग ठा गो तब को व्यूज मना न मेना आगे मर्द नी बा मज़े भागे मज़े बस यकरो चैनल ठा गा पंची शशि रशक वायरल हवानी वीडियो बाकायदे यार में खरबे व्यूज ने रोका था औ अर्निंग चालू भी रोगे मोनेटाइज भी रोगे चैनल हवानी मैं वाले छे बाबा निभागा वाले छे लक ने न समझो हिकर सही 4 साल मज़े अरसा पर को वीडियो वायरल न भी मगज जो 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 बेजार बियो कतई न फसल खनगू न को मजूरी खनगू न को देह कमकार खनगू यूट्यूब आसरा चे बाबा। यूट्यूब जग अञा जो मारो वेलू न वधी यूट्यूब जग में वेलू न वधी व्यूज न खां त लाज़म दिल छ कटर निंदत पर इंशाअल्लाह ताला यूट्यूब को वफाई कनीगे पर यूट्यूब जग लागत कुछ व्यूज भी त रगो। ऐं देह ॻाल्हि आहे उर्दू ऐं सिंधी मां ॻाल्हि न खनगन छेका हमने भुली रगू मैं असुल ॻाल्हि रे बलोची मां चैट जीपीटी से पुछा को मां तो माना बलोची जो है सो बलोची वारे व्लॉग वायरल बिगो सके यूट्यूब चक तो चैट जीपीटी को बाबा बिल्कुल बिगो सके शे को मसला ही न है ना शे छे न तो भली वही बोली ठा मां तो हाँ जो है सो उर्दू सिंधी जो है ना भुली रोगा घड़ी घड़ी वीडियो एडिटिंग करनी को गए। सो दोस्तों मैं व्लॉग हमेशा लाइक करनी थी सब्सक्राइब करने ओके।